अगर आप भी चाहते हैं कि ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। चलावल शुरू कर दिहले दिलवा पर रंगदारी, ते चलावल शुरू कर दिहले दिलवा पर रंगदारी। जब से देखले बानी तोहके भइल लव के बीमारी, जब से देखले बानी तोहके भइल लव के बीमारी। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रात के सुतल दुर्लभ भइल, दिन के नींद न आवेला। गजब के पीस नमूना बारे मुस्की तोर सतावेला। रात के सुतल दुर्लभ भइल, दिन के नींद न आवेला। गजब के पीस नमूना बारे मुस्की तोर सतावेला। हमरा सामने फेरत ले ले सोचिए बिचारी, हमरा सामने फेरत ले ले सोचिए बिचारी। जब से देखले बानी गोरकी भइल लव के बीमारी, जब से देखले बानी गोरकी भइल लव के बीमारी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मीत बना ले आदित्य के दहिया तोर खिली रे। संतोष गुप्ता कहेला इतना प्यार कहीं मिली रे। मीत बना ले आदित्य के दहिया तोर खिली रे। संतोष गुप्ता कहेला इतना प्यार कहीं मिली रे। अरे हम कुंवर वाली शादी न कैनी, ते बड़े कन्या कुंवारी। हम कुंवर वाली शादी न कैनी, ते बड़े कन्या कुंवारी। जब से देखले बानी पतर की भइल लव के बीमारी, जब से देखले बानी तोहके भइल लव के बीमारी। ते चलावल शुरू कर देले दिलवा पर रंगदारी, जब से देखले बानी तोहके भइल लव के बीमारी, जब से देखले